आए गा ल्यो ये गीत बेबे। ए वा दादी बामणी बेरा ना कित रहगी। मैंने पहले कही थी, आड़े किमी कर लिए, उड़े किमी ना करिए, और वो तमाशा बनवा दिया। बाबू, इब तो ना कहवे ना, सारा काम निपट गया शांति तै। या थाली लेके आ गई, पाटड़ा कोनी ल्याई? पाटड़ा कोनी होया करे इब। कोनी होया करे। आपने के बेरा। बेटा, तेरी सासू ने बड़ा ए काढ रख्या टिक्का तो। माँ, मेरी माँ का भी तो तिलक लगाओ। ये या कौन सी माता ले आई, या कोन धोक्या करां हम? माँ, या मेरी काली माँ है, पहले थम इसकी पूजा करो, मेरा के है, मैं तो आपे आ जाऊंगी। ना बेटी, हम कोनी करया करां पूजा। आजा, आजा भीतर। चलो, चलो। बाबू, मेरे को गड्डी आला धोरै जाके आऊँ। तो फेर कर लिए। हिसाब किताब कर रहे हैं, लगता है उसका। भुंडा है ताता तावड़ा भाई, किमे कह दे, करके मानना है। चाह भी नू की नू रखी है, कोई पीवे कोनी बनवा। सीनू। हाँ माँ। चाह तो इसी पिया कर, ब्याह में खा खा के मिठाई सी करी सैं सारे। मैं नू कहूँ बेटी, सामान की गाड़ी ना आई बे। माँ, किसा सामान और क्यां का सामान? कुछ ना दिया सामान समून, न्यू आई है नागी बुच्ची। बता, ए मन्नै तो इसतै डर और लाग्गै सै, अपणे घरां तो इसकी मानता ए कोनी, क्यों ले आई तू? तू तो स्याणी थी। मैं कड़े ल्याऊं थी माँ, अर मैं तो नाट गई थी, अपणे घर नै मानता ना होंदी, फेर भी न्यू बोली मैं ना मानूं, लेके चालूंगी मेरी माँ नै। तन्नै तो बेटी नू बेरा था, अपणे काली माता हुए कोन तू कह। माँ, इस काली माता नै देख देख के मेरे तो नू हो रहा, कदे मैं और काली ना हो जाऊं। अरे मेरे तो जाडा चढ़ गया देख। माँ, डर तो मन्नै भी लागै है, फेर मेरे देवर नै कह के झुंडे पड़वा के उल्टी बगवा दे आ, कदे किमे हो जा घर में कांड। बगवाणी पड़ेगी, बेरा कोनी के के चढ़्या करे इसकै माता कै तो। अर माँ, मैं ना जाऊं इसके कमरा में, कदे नू कदे समझाण समझाण चल जा, मैं तो अपणा काम ए कर ल्यूंगी उरे। मन्नै तो आप डर लागै सै बेटी। फेर इब के करां, लिया तो इब किमे जतन भी होगा इस काली माता का उरै तै भेजण भाजण का। ना, मैं तो कह दूंगी काली माता नै अपणी नै घरां छोड़ आ। ठीक सै फेर, अर बाबू तै बतला ले के करणा है, बाबू नै बोए भी घणे हैं। बाबू नै तो क्यां का बेरा ए कोनी। कोई बात ना, तू डरै ना, बिमला कह देगी मन्नै, या तो माता रहगी इस घर में या हम रहवांगे। और के माँ, मैं तो पहले कहूँ थी बिना माँ बाप की है या। के दे होंगे कि बकला ना, काका काकी पीसे आले हैं, दे देंगे। बता, ऐसा बढ़िया रिश्ता होता, मेरे छोरे का सब क्यां का घर भरे थे। मैं तो आए ठंडा घर भर दिया था, इब ले आए नागी बूची, खा लेंगे फ्रिज का ठंडा पाणी पीवेंगे, दही बड़े भी खुआओगी थामने खूब। अरे इब तो धर दी इस मूर्ति नै। ना ना, न्यू क्यूकर रख द्यूं? अर न्यू बताओ, माँ नै माँ की पूजा क्यों ना करी? देख स्याणी, बात न्यू, मेरे घर के ना मानते ना किमे भी। हाँ ठीक है, तन्नै मानना है ना, तू मानिए, पर मन्नै घर की तरफ तै कोई शिकायत नहीं आनी चाहिए। क्यों ना मानते? थारे घर में देवी देवता कुछ भी ना मानते न्यू के? ना, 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 म्हारा माता नै कोई नहीं मानता, बल्कि वो रिएक्शन देखा नहीं तन्नै माँ का? वो तो मन्नै देख्या था, पर मन्नै थोड़ी बेरा था कि इतनी गुस्सा हो जाएगी थारी माँ। और तन्नै नू नहीं बेरा इब तक के के बात होगी होंगी। तो मेरी माँ कुछ गलत थोड़ी करे है। अरे तो मैं कद कहूँ हूँ तेरी माँ गलत करण आई है? या मेरी माँ कोन्या, या पूरे संसार की माँ है। आप समझो इस बात नै। देख स्याणी, समझण समझाण की बात तो इसी है, मेरे घर में ना तो ये चाल दे और ना धोक दे इसनै कोई, ठीक है? और मैं तन्नै भी यही समझाऊंगा, तो मान या ना मान, ना तो इस फसड़ा में पड़िए और ना घर का कोई मैटर बीच में ले इस चीज में, ना तो बहुत गलत हो जाएगा। देख सोच। के गलत हो जाएगा? नू बता दो, पूजा करनी कोई गलत थोड़ी है। अरे तो परिवार वाले कोनी मानते इन चीजां नै। और मेरी बात सुन, इब सारी रात इसनै बीच में बिठाई रखने का इरादा है या फिर इसनै बेड में धर दे? बेड में धर दूं? और? पागल हो रहे हो क्या आप? इनने देखे बिना तो मेरी सुबह की शुरुआत भी ना होती। तो यार बीच में ले ही बैठी है, इब के करना है इस मूर्ति का? आप टेंशन ना लो, इनका स्थान मैं अपना आप देख लूंगी। चल कोई नहीं फिर। और मेरी बात सुन, देख मेरा परिवार है छोटा सा, इसनै सदा बांध के राखिए। आप बेफिक्र रहो, मेरी तरफ तै कोई उलाहना कोनी आवे। ठीक है स्याणी, या उम्मीद है मन्नै तेरे तै। और बाकी देख, मन्नै भगवान तै जो मांग्या था ना जीवन साथी, मन्नै सेम वो ही दे दिया। वो तो ऊपर आले की मर्जी है, अपनी थोड़ी चलेगी। ए स्याणी, बढ़िया बहू आ गई है, ये अपणा खाट पे बैठ आराम कर। बढ़िया के आगी, आफत आगी न्यू कह। आफत क्या होगी? रात नै मेरी खाट घूमै थी। खाट घूमै थी? हाँ, मैं तो तन्नै बोली कोनी, पूरी रात बैठ के काटी है मन्नै तो। अरे सीधी बात बता, क्या डर लागा था। अच्छा, वो ले आई फोटो उसतै? हाँ। स्याणी, ब्याह तै पहले इसका चाचा नू बोल्या, चौधरी साहब, ब्याह में आइयो, अद्भुत चीज दूंगा। या थी वा अद्भुत चीज। या बड़ी चीज दी, कोई गाड़ी ले आवे, बाइक ले आवे, दहेज ले आवे, वो होया करे ब्याह में। हाँ, दे ली गाड़ी अर बंगले, यो दहेज था, दे दिया। अरे एक तो एक नू बता नै, रोटी खावे तो इसने गेल खुआवे सै, इसने हाथ में ते कोन छोड़दी। अरे स्याणी, एक बात और, मन्ने तो कही ए कोनी, रात की मेरी पाँ पड़के है और सिर में दर्द हो रहा करड़ा। ओ, यो क्या हो गया इसका? बेटा, क्या हो गया? रविंदर! एक्सीडेंट हो गया। एक्सीडेंट? हाँ, हाथ में सोजन आ रहा कसूता। मैं कहूँ थी ना, उस दिन ब्याह के आई है ना या, उस दिन तो म्हारे उल्टे लाग गए। स्याणी, समझा दे इस बहू ने, के तो या मूर्ति उल्टी छोड़ देगी, और ना तो इस खातर भी घर के दरवाजे बंद कर दूंगा। करना पड़ेगा। सही कहा बाबू। ना। कल ट्रांसपोर्ट की गाड़ी थी अपनी, उसमें तो सामान चोरी हो गया, मेरा नुकसान होने लग रहा है। और बाबू चल, तू मेरे गेल चल, मेरे पर ना चालदी बाइक, हॉस्पिटल में दिखा के ला। अरे चल। ना, तम तो मानो कोन थे मेरी बात। अक माँ, तू तो वो मूर्ति के पाछे पड़ रही है। अरे मानू क्या कोन था, मखा बालक सै, समझ जाएगी। अपने स्याणा पितरां बिना और किमे पूजा कोनी होवे घर में। म्हारे तो पितर हैं कुल देवते। बेरा कोनी माँ। ठीक सै, मैं ले जाऊं इसने। और इस बहू ने समझा दे जाके आराम ते। ठीक सै बेटा, दूध दाध पिया किमे? चल। कितना पीऊँ था मासी, दाड़ा आया हूँ, पर डॉक्टर के जाया हूँ। अरे चाल। सत्यानाशन ना म्हारे उल्टे ला दिए, किसा बवासा आया सै। या भी मूर्ति मंगवा ली। ए, खड़ी हो, ढोंगण। क्यों हो गया माँ? के करके मानेगी, नू तो बता दे। या छोटी मूर्ति तो ले आई थी, या इतनी बड़ी कौन ले आया? माँ, थारे बेटे धोरे तो मंगवाई थी। अच्छा, मेरे बेटे पे भी जादू टोणे कर दिए के तन्ने? हैं? के करके मानेगी? माँ, मन्ने के कर दिया इब? ए, इससे फालतू के करेगी? मेरे बेटे का एक्सीडेंट हो गया, नुए नु बच्या सै। सत्यानाशन। माँ, इसमें मेरी के गलती है? इसकी गलती है, या ले आई है, उस दिन का हमारा घर का नाश है। ना माँ, मेरी माँ कदे भी किसी का गलत ना कर सकती। म्हारा कर दिया रे, और के करवाओगी? हैं? सबर कोनी आंदा तेरे? तो इसमें माँ मन्ने के कर दिया और के मेरी माँ ने कर दिया? वो तो न्यू कहा करा, होणी अपने हिसाब ते चलावे। अच्छा, बहुत स्याणी है तू तो, मेरे ते भी। हैं? ए, तेरा बाबू सिर पकड़े बैठा है, मेरी सारी रात खाट घूमगी मेरे घर में, मन्ने कदे सुपने भी ना आए। हैं? ये सब इसका कारण है। न्यू करे, इस माता ने ठा और छोड़, क्या जरूरत ले आई है? ना माँ, ना मैं माँ। जड़ा रहूंगी ना, ओड़ा मेरी माँ रहूगी मेरे गेल। फिर तो तू भी चली जा और ले जा इसने मेरे घर ते। माँ, हाँ। जाऊंगी मैं। मन्ने के बेरा कित जाओ? मैं इस घर जड़े में तेरी माता जागी ना, उड़े तू जागी। ना माँ। ना माँ, जै इस घर में रहना है ना, तो जो मैं कहूँ ना, वो करना पड़ेगा। माँ, तू कहोगी ना, मैं वो कर लूंगी, लेकिन मन्ने और मेरी माँ ने इस घर ते ना काढ़े। माँ ने तो मैं काढ़ के रहूंगी, मैं हूँ तेरी माँ। कह कह ली, माँ! समझ में कोनी आती। देख ले, इस घर में कोई ध्यान कोन देवे, टंकी भर गई लेकिन मोटर चालू है। मन्ने करनी पड़ेगी ये बंद। अरे ये घोड़ा धरया है, पूरे 10 दिन हो लिए, काम बन लिया इसका, लेकिन नू कोनी, उल्टा भी दे के आ रहे हो। हाँ बाबू, के कहो थे? कहूँ के था? हाँ भाई, ये घोड़ा कोन दे के आना? बाबू, ड्यूटी करूँ कि मैं घोड़ा संभालूं? आज तो घर आ रहा हूँ, रविंद्र ने कह देंदे। रविंद्र का हाथ लाग रही है धंधा में बेरा उसका, और किराया लग गया इसका। तो बाबू, आज ही घर आ रहा हूँ, चल कोई नहीं, शाम ने दे आऊंगा मैं। हाँ, दे आइए शाम ने तो। अरे नू कहूँ था। हाँ भाई, इस बहू ने बड़ी समझा दे। के समझाऊं बाबू? अरे किमे काम ना करदी, देखा जब बे उस माता के बैठी रहवा। काम ना करदी, इब तक तो मेरा गई भी बर्तन मांजन लाग रही रसोई में। वैसे तू देख यार, हम मान लिया, हम जावा जब बे कदे भोग लगांदी पाओ है, कदे दीवा लांदी पाओ है, भाई घर में काम सो होया करे। तो बाबू इसमें बुराई के है? थारे ते थोड़ी ना कहवे बात, हम ना झुकाओ सिर, अगली की मानता है, उसकी श्रद्धा के गेले क्यों खिलवाड़ करो? अरे एक और बात है, वो तन्ने छोटी मूर्ति तै, वा ओड मूर्ति ल्या दी, क्या था भाई? रुपये कोन लागदे उसका। तो बाबू, वो तो उसकी श्रद्धा अनुसार उसने कही थी तो मैं ल्या दी। श्रद्धा डट जा, तन्ने देखे के अपने घर में कदे काली माई पूजी है? बाबू, आप ही नहीं माननी, अगली तो मानने है, उसका तो बचपन तै सारा वाए है। मार तो ऊपर सवा। तो कोई नहीं बाबू, छो में क्यों रहा है, समझा दूंगा मैं। तू समझा देगा और वा मान जाएगी, तन्ने सह दे रखी उसती। सह के होती बाबू, घर कोन बसाना के? अच्छा, उसकी मानांगे तो घर बसेगा, नहीं कोन बसे। तो बाबू मानन नहीं सा तो कुछ करदी कोनी वा, आपे धोक पूजा करा, करण दे उसने। करण की बात या है, तेरे ती मैंने बता दी, समझा दिए, ना समझाई तो मैं समझा दूंगा उसती फिर। ठीक है बाबू, समझा दूंगा। अर ये कटवा ले लटूर, हलवाई बनेगा। हाँ, ये लटूर कड़ै बीच में आ गए बाबू इस बात में? अरे तू समझ जा, भुंडा बहुत लागे है, लुगाई वा है, तू है। कोई ना बाबू, मैं समझा लूंगा उसने। समझा देगा, आगे पाछे एक बात है, समझा दूंगा, समझा दूंगा। ये घोड़ा मन्ने देखणा पड़ेगा, दिया है तो। प्रीति। हाँ बेबे। यो गाभा धरण लाग रही, धोणा भी होवे है। बेबे, वो मैं माँ नै ना भोजन करवा आऊँ। हाँ, कदे माँ नै नुहा द्यूं, कदे भोजन करा द्यूं। अरे घर आली माँ नै तो संभाल लिया कर बेबे। संभालण लाग रही हूँ बेबे, न्यू बता दे, मन्ने के ना कर राख्या खाणा? हाँ, कर के ना कर राख्या, सही कह है। सारा दिन तो कुत्ते ढाळ मैं लागी रहूं हूँ। वा माँ जी देख कह दे, सीनू यो ल्या दे, सीनू नू कर दे। कदे कर लिया कर काम धंधा किमे, सारा दिन पूजा पाठ में ना बड़ी रहा कर। क्यों मेरा खून पी राख्या तन्ने? मैं तो न्यू सोचूं थी दुराणी आई तो काम का सारा लगवाओगी। बेबे, थम काम करण की टाल कर दिया करो, मैं अपणा आप कर लूंगी, थोड़ी देर हो सके है, पर काम तो सारा करूंगी। मैं टाल कर दूंगी नी तो भूखे मरेंगे घर आले, हैं? और डॉक्टर ने भी न्यू कह राखी, तू काम ना करया कर। मसां तो भगवान ने मेरी सुणी थी, म्हारे पितरां ने, हैं? इब तेरी माता पाछे देखो दुख तकलीफ और रहण लागी, के होगा? मेरी माँ का के कसूर है इसमें? ना, कसूर तो म्हारा है। काली माता, काली माता, मन्ने तो भय भी न्यू रहवे है, मेरे बालक भी काले काले ना हो ज्यां। बेबे, माँ किसी का गलत ना सोचती, थारे मन में ये पाप है। तो माँ की कद कहूँ गलत सोचे है? माँ तो ठीक ए करे है, ते तेरे लिए मार, डर भी लागे रातां ने। बेबे, मैं तो आज तक छोटी तै इतनी बड़ी होगी, मन्ने तो कदे डर ना लाग्या। तन्ने क्या लाग्या था? काम कर लिया कर सारा, ना माँ ने तो घर तै काढी कोनी, फेंक दूंगी बाहर। तो काम करण खातर कौन नाटे है, कर लूंगी मैं। नाटदी भी कोनी, करदी भी कोनी, आखिरी में करणा तो मन्ने पड़े है। एक काम करो, थम काम करण की टाल मार दिया करो, मैं अपणा आप कर लूंगी। हाँ, किमे करूँ हूँ उसकी और टाल करवा दे। तो थम ए कहो, सारा काम मैं करूँ हूँ, तो मैं तो जदे कहूँ, भाई छोड़ दो काम, मैं अपणा आप कर लूंगी। बेबे, बात इसी है, पूजा पाठ तो या कर दे कम, क्यों अपणे घर ने मानदे कोनी। ठीक सै, देख गाभा कितना कट्ठा रहा, धो ले, रोटी भी पोणी है फिर। धो दूंगी मैं, थम टेंशन ना लो, कर लूंगी। धो देगी कद, कर ले आगै नै होके। सारी बरसी इसी। और चाय बणा ल्याइए कमरे में। ठीक। दवाई भी लेणी रोटी खा के फिर मन्ने तो। सारे आणा, सारे के सारे छो में रह जा। इसमें मेरा और मेरी माँ का के कसूर है? मेरी माँ थोड़ी किसी का बुरा सोचे है। इसी है, मैं पड़े रहूं। माँ। हाँ बेटी। तू ही लागी रहा कर काम का, सही है। उस बन्नो का क्या करेगी? बेटी, खैंच दिया कर नै, तू भेज दे उसने घेर में, तू चाल के आई। ए माँ, सारे काम तो कह के करवाणे पड़े हैं। ये भी एक घंटा माथा मार के फेर आई हूँ रे। अच्छा। मेरी पूजा करूँ सूं, पूजा करूँ सूं, पूजा ही खत्म होंदी इसकी तो। खाली इस पूजा ने तो दिमाग थोथा कर दिया बेटी म्हारा। हैं? और स्टिंगर ने कहूँ, वो कानां नीचे कै मार जैसा सुणै है कोनी। इब के इलाज है माँ इसका? तन्ने बेरा है, मन्ने तो काम करणा कोन्या। इलाज तो यो ही सै बेटी, इतनी दुखी कर दे, या आपे चाल जा, अर गेल मैं सूं तेरे। यो ही काम करणा पड़ेगा। हाँ। काढणी तो पड़ेगी घर तै, ना फिर वो का छाती पर सांप पड़ण लाग रहा है यो तो। सही कहा था, बोल्या काम की ना काज की, और दुश्मन नाज की। सही कहा है माँ, ठाली पड़ी और करे भी के है, नाज की इसी तिसी करे सै तो सारा दिन। नाज की कोनी, फ्रिज भरया पड़या तन्ने वो कोनी देख्या के? खा लिया कर काढ के नै किमे तै हुआ ही। ध्यान देगी जद ने, खाण बाजू जद मेरी माँ ने खुआऊंगी पहला। बोल, माँ ने खुआऊंगी, या माँ तो हमने लेके बैठेगी बेटी। इस माँ ने तो सिर में कीड़े चला दिए मेरे तो। कीड़े? 24 घंटे सिर में दर्द रहण लाग गया माँ इब तो। बेटी ध्यान रख्या कर अपणा, अर टेम पे खाया कर रोटी पाणी। चाल तू क्यों आगी गाम में? ए, के चालूं माँ? घर ने बड़न जोगी छोड़ राखी हूँ के? घर ने बड़ दे तो धुम्मा धोळ और सारा दिन बुरा हाल कर रखा है वा। ठीक सै तो गोसे लुआ देइए थोड़े से। हाँ। तो? ए माँ, तन्ने बेरा काम ना करणा जी, तो तन्ने कहण आई सूं। उस बुज्जी ने कह दिया कर काम की, किसा बुआसा ल्याई है, सोचूं तो न्यू थी काम में आराम मिल जाएगा। के करूं, मन्ने के बेरा था, मेरे करम में या लिख राखी थी। तो गए तो तू और बाबू थे देखण खातर, बेरा कोनी था के पहला? तो देखा ढंग की दिखा थी, कुंवारा बालक का के बेरा पाटा बेटी। हाँ, थमने तो के बेरा पटा था, इधर तो मन्ने पट रहा है ने, सारा दिन कल्ली लागी रहूं काम के। मन्ने जिद बेरा पाट जाए इस माता का, तो मैं कदे भी रिश्ता कोनी करूं उस घर में। जब तो बाबू भी बोल्या, बहुत संस्कारी बालक सै। हाँ, संस्कारी। अरे, एक तेरे कपड़े ना दिया कर पहन के, तेरी धोती बांध रही थी कल वा। मन्ने कही भी थी, मैं कहा, खोल के धर दिए चुपचाप, और देख लेगी ना तो लड़ेगी। इतने खुद नै दिखण लाग रहा है, धोती बाहणी छोड़ दी। काम करूं, दीदी रुक जाओ एक बार, काम पर वा नी करण देंदी। फ्रिज में किमे खाण चीज खातर चीज काढूं, भोग लगाऊंगी पहले माँ के, फिर खाऊंगी। पहला जूठा कर दिया कर, लाग रहा सै भोग, भोग कर करके नै, और उसने के पालैगी बता माता नै। अरे माँ, मेरे तो एक बात कोनी समझ में आंदी, वा फोटू खावै के गी रे, मेरे तो नू नी समझ में आंदी। कित खावै थी? के खाया करे रे? फंड करे सै नुए। गेलड़ियां का करे सै, म्हारा करे है। उनका नाश कर आई। माँ बाबू नै पहला खाए बैठी है। अरे बाप नै खा के जागी या। लागत यो है माँ। हाँ। और थारा बेटा भी सारी बरे टसकी जा, ठीक ना होंदा। ये मैं तन्ने बेरा ही के करूं? ए बेटी, तन्ने किमे कोनी करणा, जो करणा है मन्ने करणा है। इब तो चल, मैं तेरे बाबू नै बताऊंगी और किमे राह काढूंगी इसका। चल, ते ध्यान तै, कदे गोसे फोड़ दे। ओहो, चल गी सूल। दे दे नाटू थी, कहूं थी, ध्यान तै आइए। कोई किमे बतावैगा, क्यूं जोड़ी है पंचायत? बता दे माँ इब। के बता दूं, तमने सारयां नै बेरा है, मेरे मुंह तै कुहाओगे। बाबू, या पंचायत होई है इस खातर। मेरे खातर? हाँ। मन्ने के कर दिया भाई? हाँ भाई, तन्ने बेरा कोनी के कर दिया? तू समझाया था ऊपर, और समझा दी उस बहू नै, कोनी मानै ना वा। बाबू, मन्ने के कर दिया, समझा तो दी थी। कुणबा घाणी करवावैगी वा, कुणबा घाणी। एक आधी अर्थ नहीं उठ लेगी ना, इतना मानना कोनी वा। तो इसा काम के कर दिया, नू तो बताओ। अरे भाई, वा किसी वो मूर्ति लेके घरां बड़ी है ना, उस दिन तक सिर्फ टोटा सिवाय कुछ नहीं होया अपणे घरां। भाई, यो बहम है सारा। यार, बहम किस तरह है यार? देख ले, बोल रहा उसकी बोली हो। मैं उसकी बोली कोनी बोलता बाबू, फिर यो बहम हो, टोटा नफा तो चालता रहवै। अरे बोळा पागल पत्थर है, उसका गैल कोनी पड़ रहे हम, उस मूर्ति का गैल पड़ रहे सां, जो सी उसने म्हारी दशा लगा राखी सै। और के कह है, बिना माँ बाप की, बिना माँ बाप की वा कोनी, वा तन्ने भी करेगी। बाबू, थाम तो बड़गे अंधविश्वास में, ठीक है, धक्के पीछे पड़ रहे हो उसके, कुछ कोनी होंदा। वो मूर्ति ने के कर दिया, मूर्ति ने थारा? तू ए स्याणा है बस घर में, और सारे पागल सै, हैं? किसी बात करे माता भी। पर तू एक बात बता दे, जब सारे नाराज सै, तो तू मानता क्यां तै कोनी? तो मानने ने मन्ने क्या कही, थारे तै मन्ने नू थोड़ी ना कही, थाम उसते, थाम भी पूजो उसने जाके, थाम उसके गेल लागो, वा एकली माने, माने, थामने कुछ कहे वा? स्याणी, मैं बाट देखूं हूँ, मैं इसके बाटे बार बार मारूंगा ये। बढ़िया है, मार देगा ना जब अकल आओगी इसके। एक बात बता, उस माता का बिना खाए हम बैठे रहां के? वा खागी जिद हम खावांगे, हम भूखे मरे जां। तो माँ, थामने तो टाइम पर रोटी देवे वा। अरे कितना मिले टाइम पे यार? नू भाई, किसी बात कर रहे हैं यार तू? सही कहण लाग रहा हूँ, तू म्हारी क्यों नहीं मानता? जोर गुलाम बन गया 1 मिनट में। के कोनी मानता, नू तो बता, तमने कई समझाण की, समझा तो दी। अरे तू फिर रुक जा बाबू, बाबू, रुक जा। नहीं समझाए का फायदा क्या है भाई? वो काम बण्या पूरा। ले सर, जबान लड़ा सही मारे। बाबू, जबान कोनी लड़ांदा, घर उजाड़ ल्यूं के माँ? क्यों बसाया था फिर यो ढूंढ? भाई। देख के तो तैं आया था बाबू। इब के बस तो मैं देख के आया था, मन्ने नू ना बेरा था, यो सौगात लेके आओगी या। तो बाबू, ये देखनी थी, इब इसने कड़े छोड़ दूं मैं? अरे इस देवी ने तो छोड़ आया, माता बना रही। कुछ लोगों का भी ख्याल कर लो, लोग ताने देंगे कि बिना माँ बाप की बेटी ने ल्याके ने दुर्गति कर दी। असली कमीज सै यो, मानना कोनी। मान जा। हाँ। माँ। हाँ? ले। क्या हो गया बेटी? ले देख ले इतना के यो। सिन्नू। तो बाबू, यो कोनी मानना, बालक है, मैं क्या कर सकूं इसमें? रविंद्र, तू एक काम कर। पेट में बालक सै, दम्मा ही बालक सै के, पूरा भी कोनी होया बे तो। चुप हो जा स्याणी। तो दर्द तो होंदे रहे भाई, इसमें मैं क्या कर सकूं, क्या उसने कर दिया? रविंद्र। डॉक्टर ले जा भाई। देख, मेरे भी दिक्कत होगी लागा किमें न किमें। अरे भाई, ये कुणबा खपेगा, तू ले जा। चल, डॉक्टर के लेके चल। स्याणी, तू चल जा गेल। मैं भी आऊं के? रहण दे भाई, तू बंदो उधर चल जा। मैं रहता हूँ। और मेरी बात सुन ले, तन्ने फेर समझाऊं सूं, मान जा, ना नाश करवाओ घर का तू। बाबू, मैं के नाश करवा दिया? तू मर जा भीतर ने, चले। नाश होगा घर का, दिख गया ढंग। ना यो मानने, और ना या बन्नो मानने। हाँ डॉक्टर साहब, के बताओ थे? बात ऐसी भाई रविंद्र, कहनी तो नहीं चाहिए, लेकिन वह बात है, डॉक्टर हूँ भाई, बतानी पड़ेगी। जी, जिसी बात है ना, साफ साफ बता दो, चिंता की बात तो नहीं है कोई? ना ना, इसी कोई बात कोनी। आप एक काम करो जी, आप 2 मिनट के लिए बाहर जाओ, मैं इनसे बात कर रहा हूँ। के बात है, मेरा भी बता दो, कोई सी सुना है के? जी देखो, म्हारा के बता दो आप। देखो जी, कहना तो नहीं चाहिए, लेकिन मैं फिर भी बता रहा हूँ भाई रविंद्र, बच्चा में तै और माँ में तै एक नै बचाणा पड़ेगा भाई। के कहवै है? डॉक्टर साहब। देखो जी, जो बात है मन्नै वो आप तै बता दी, ये आपकी समझ है भाई रविंद्र। तो जी, कोई तो समाधान होगा इस समस्या का? भाई, समाधान तो वाए बात है भाई, बड़े स्याणे कहा करै, बेरा लाख की ना लागै, लाग जा राख की। भाई, दुआ करो, अगर कुछ हो जाए तो भाई। जी, देखो, हम इन बातां नहीं मान्या करते, अंधविश्वासी ना हां। फिर भाई, एक काम करो फिर, आप सीनू नै बचा दो। भाई, एक बार आप है ना, अभी देखो टाइम पड़ा है, घर जाके डिस्कस करके बढ़िया ढाला फिर मन्नै बता दियो। मैं मेरे बच्चे नै किमे ना होण देंदी। ठीक सै डॉक्टर साहब। भाई, अर वो ले, उसमें वो तेरे तै मन्नै वो पर्ची दी थी ना, वो दवाई वाली। हाँ। वो दवाई टाइम टू टाइम देता रहिए भाई। ठीक है जी। फिर आपके कोनी के दवाई, बाहर तै लेणी पड़ेगी? हाँ, वे बाहर से लेणी पड़ेगी भाई आपको। और पर्ची तो मैं गोज में घाल रखी है। ठीक है, और इस बात पे गौर करिए भाई थोड़ा। हाँ। हे भगवान, हे मेरे पितर देवी देवते हो, ठीक राखियो मेरी बहू नै। बेरा ना मेरी बहू कुकर होगी, मन्नै भी उरै घेर के धक्का मार गी। गेल होंदी तो सौ बात, पाणी पूणी पकड़ाणा पड़ जा। बता, हे भगवान, कद सी आवैंगी बेरा ना, के करूं? पल्ला गांठ लगाऊं, पितर बाबा। आ गया बेटा? हाँ माँ। ठीक सै बेटा, के बोल्या डॉक्टर? माँ, डॉक्टर नै बोल्या ठीक सै, घबराण की बात ना है। सच्ची बता दे बेटा, तेरा मुंह उतरया उतरया लाग्या मन्नै। वो माँ, गर्मी में आए हैं ना, इस कारण। अच्छा। बेड रेस्ट बताया माँ, कुछ ना बताया, ठीक है। कोई बात ना बेटी, मैं कर लूंगी सारा काम मेरी बेटी के, बेड रेस्ट करवा दूंगी। इब ठीक सै न तू? हाँ माँ, इब आराम है, दवाई दी थी उनने। ठीक सै। उनको गोली दवाई दे रखी है, बोला सवेरे शाम लेणी। ठीक सै बेटा, आजा भीतर एसी वाला कमरा में, आजा मेरा बेटा। सुण तो ली मेरे पितर देवी देवता। चल बैठ जा। माँ, तू दो कप चाय बना दे एक बार। अच्छा, न्यू बता, तो असली बात माँ तै बताण क्यों नहीं दी? हम बावळे हो के? एक तो पहले इस प्रीति नै देख के नै माँ के टेंशन रहवै, अर या टेंशन माँ पे तन्नै बेरा नहीं सहन ना होगी। तो आज नहीं तो कल बेरा तो पाटेगा। स्याणा, बेरा पाटेगा जिब बेरा पाटेगा। पहले टेंशन दे के क्यों बीमार करां माँ नै? ओहो, टेंशन तेरे हो रही, उसका के इलाज करूँ, ये नहीं बता। स्याणा, मेरी देखी जागी। इसके किमे ना होना चाहिए। ना, ना, देख, बालक तो और भी हो जाएंगे अपणे आगे। अच्छा, तेरा किमे हो गया ना, फिर देख, इसनै माँ का प्यार नहीं मिलेगा, अब मेरी तो घरआली चली जाएगी। स्याणा, वा नर्स भीतर ना लेगी थी? हाँ। थारे तै एक बात मैं ये बताऊं, वा भीतर लेगी थी नी, उसने एक बात कही थी। के? यो एक ही बालक जाम सकूं, और ना हो मेरा बालक। क्यों? या क्या बात हुई? भीतर तै टूक खराब होगी। तो कोई ना, फिर अभी कोई बालक गोद ले लेवांगे। किसी बात करो थम, जद अपना रहा तो आप क्यों ले लेंगे? तो तू तो कोनी रहोगी ना। के बात होगी, मैं ना रही तो? मेरा अंश तो है थारे धोरै, थम इसका ध्यान राखियो। मैं ऊपर तै देख देख के न्यू राजी रहूंगी। इसने पागल बात नहीं करया करते, मामा के जाई कोनी ना उल्टा यो। मैं कद कहूँ मामा के जाणा है? फिर? देखो, थम हो गए, अपना बच्चा हो गया, मैं ऊपर भी न्यू एसी में खुश रह लूंगी। पागल वाली बात ना करया कर, ठीक सै, मैं कती राजी ना हूँ इस बात में, मन्नै बस तू चाहिए है। ये नहीं, बालक बुद्धि वाली ना बरतो, क्या करें, माँ नै सब तै बड़ा अपनी औलाद प्यारी होवै है, अर मन्नै इस तै बढ़ के किमे कोनी। जब मैं अपना शरीर खो के मैं इसनै इस दुनिया में ल्या सकूं नै, इस तै फालतू के है? या तो तेरी ममता कहण लाग रही है, तू नहीं। बस तो आपनै मेरी कसम, इस तै आगे किमे ना बोलियो। हाँ कर दो आप। मैं नहीं कर सकता। आपनै मेरी कसम। ना, कोई कसम नहीं चल रही इसमें। मेरा यो फैसला है, तन्नै मेरी बात माननी पड़ेगी और यो बालक गिरवाणा ही पड़ेगा। किसी बात करो हो, यो एक पाप है, अर मैं पाप ना कमाणा चाहती, अर न्यू भी मैं ऊपर जाण नै हो रही हूँ। तेरी जुबान है ना, चुप रख ले, कुछ भी ना होण दूं तेरे अर ना इस बालक के। ठीक सै ना? ठीक सै। तू बस टाइम तै दवाई ले अर आराम कर। आराम करण पे ही हूँ इब तो। हाँ, तो भड़क ना पाला बिना काम के। जो कुछ होगा ना, अच्छा होगा। अपणा राम रूस ना रहा अपणे तै। रूस ए रहा, सीधे दिन देखने पड़ रहे। स्याणे न्यू कहा करें, मन के जीते जीत होया करे अर मन के मान्या हार होया करे। हार तो उस माता ने बणा दी अपणी। सही कहो है, वा कलिहारी और उसकी माता जब तै अपणे घरां आए हैं ना, बस नुकसान ए नुकसान, नुकसान ए नुकसान, फायदा नाम की चीज भी ना होण लाग रही। ठीक सै, ले, माँ नै चा बणा दी होगी, तू रेस्ट कर इतणै, लेट जा। ठीक सै, देख, तेरै चा ल्या दूँ, आराम तै, ले सिरहाणा लगा दूँ। ज्यादा टेंशन ना पाल, जितना सोचेगी ना, उतनी माड़ी और हो जाओगी तू। माड़ी तो सूं। देख ले, इन्हीं बात किसे टाइम करा ले इस पै तो। न्यू कोनी के अच्छा सोच ले किमे। एक सजा मान देख ले। बेबे, के बताया डॉक्टर ने? डॉक्टर ने? ठीक है, डॉक्टर के बतावै था, ठीक है सब किमे। क्यों झूठ बोलण लाग रही है? इब तो सच बोल दे, कितना झूठ बोलेगी? मन्नै सब कुछ सुण लिया। हाँ, तेरा यो ए काम है, लुक लुक के म्हारी बात और सुण लिया कर। हैं? उल्टे तो म्हारे पहले ही लगा राखे हैं तन्नै। देख, मन्नै कहणा तो नी चाहिए, क्यों थम मेरी बात ना मानते। मेरे कहण तै एक बार माँ आगे माथा टेक ले, के बेरा माँ तेरी सुण ए ले। हाँ, सुण राखी तेरी माँ ने, उसने घर नै ल्याई है, जद ते सारे काम होण लाग रहे हैं ना, पहले सब किमे ठीक था। बेबे, मेरे कहण तै एक बार चाल के तो देख, सब किमे ठीक होगा, माँ के ऊपर इल्जाम ना लगावे। और माँ, माँ बेरा भी के हो सै? मन्नै तो बेरा है, क्योंकि बचपन तै इसी के सहारे जी हूँ। जै इसा कुछ होता तो मेरा ही हो जांदा किमे, मेरे तो कुछ ना होया। तो कसर भी के रह रही है? और यार, माँ बाबू तेरे कोनी हैं? किमे ल्याई, किमे करया भी है तन्नै आज तक? बेबे, माँ बाबू वाली बात तो न्यू है, बाबू तो मेरा पहले ही गुजर गया था, अर जन्म दिया जब माँ, तो मैं तो आज ऐड हूँ ना, तो अपणी इसे माँ के कारण हूँ। जै मैं आज जिंदा हूँ ना, तो मैं मेरी माँ के कारण जिंदा हूँ। ठीक सै बेबे, तू कहवै तो एक बार यो काम भी करके देख ल्यूंगी। Our new कहा करें, एक माँ तो अपणे बच्चे खातर कुछ भी कर जाए है, अर मन्नै तो कि माँ आगे मत्था ही टेकणा है, उसकी पूजा ही करणी है। ठीक सै बेबे, तू मान तो गई। चल, आजा। इसनै घणी धोरै ना लिटावै, या तेरी मुकार ले लेगी, फिर रहवै कोनी गी मेरे पै। म्हारे धोरै तो लिटाणी पड़ेगी रोज तो। बातें ला ली तन्नै तो या जम्मा। माँ, इतनी बड़ी खुशी मिली है, माँ बन गई मैं भी। और? मेरा राजा बेटा है यो। दाऊ, रख ले बेटी। ए कोए सै के घरां? ए बेबे, आजा। आजा, आजा। आगी, बधाई हो तन्नै पोते की। आए, बेरा पाट गया तन्नै? और? पोती होई सै। फिर पोती के, पोता तो कम सै? ना बेबे, मन्नै तो पोता तै भी आच्छी सै। फिर? हाँ, घर में लक्ष्मी आ गई, अच्छी बात सै। और मेरी बहू बच गई, डॉक्टर ने तो जमा खतरा बता रखा था। जच्चा बच्चा ठीक होंगे? हाँ, दोनों ठीक सैं। चलो, मालिक खैर सुख रखे। हाँ। ले, मेरी सोहनी सी बधाई ली आज। सोनू का बाबू, कित गए? आइयो एक बार, बधाई लेण आ री, बधाई दे दो। हाँ, क्या है? ये बधाई लेण आ री बेबे, इसनै बधाई हो चाचा। हाँ बेटी, छोरी होगी म्हारे तो। फिर छोरी हुई तो, छोरा तो कम है के छोरी? इसी बात करे तू तो। छोरी प्यारी कोनी के? कम तो कोनी हो, फिर बधाई छोरे की होया करे। क्यों, आजकल तो सारे देवे हैं। पहल पोत की छोरी छोरा बराबर। बता। तो एक काम कर ले, बुला ले लुगाइयां नै, नाचै तो गी या। नाचै तो गी ए। बेटी नू बता, कितने रुपये लेवेगी? ए बेटी, कर ले चेक, आ लिए हैं। ठीक सै चाचा, आगे। ये तो 5000 के रे, 5100 तो कर दे पूरे। ले, ले, ले। हो गए 5100। राजी होके जाइए। मैं तो राजी हूँ। आशीर्वाद दे के जाइए, पोता हो मेरा। बिल्कुल माँ, दे के जाऊंगा आशीर्वाद। भला हो जी, अगली बार पोता ही देवे तन्नै, मालिक तै दुआ करूंगी। ठीक है माँ। सै बेटी, भला हो थारा। के गेर दिया? सत्यानाशण है, तन्नै नू कोनी दिखदी, छोरी सोण लाग रही सै, हैं? माँ, गिलास ए पड़्या है। गिलास ए पड़्या है, किसे टेम तो ठीक जाया कर ले चलाई, हैं? और तो तन्नै किमे काम आंदा कोनी। कट, माँ। लिकड़ जा मेरे घर तै। चल जा तै, पूनी। माँ। ठीक हो? इसने। क्यों? क्या होया है? क्या होया के? छोरी सूती थी, कदे किमे पटकै सै, कदे किमे पटकै सै। माँ, छोरी होई है नाज में, इसका कारण भी या ए है। इसका कारण या है? हाँ, मेरी छोरी जिंदा है तो इसका कारण, हाँ। क्यों, या के भगवान सै? माँ, डॉक्टरां नै तो जवाब दे दिया था, बालक मैं के माँ में के एक बचेगा। इसने कही फिर मेरी माँ के आगे माथा झुका ले, फिर बचा है सब किमे। हाँ माँ, जो सीनू कहण लाग रही है ना, सच्ची बात है यार। स्याणी, देख, के कहवां थे अभी, या बहू बेकसूर है। देख ले माँ, कह्या करदा ना, ये थारा बहम है भीतर का। अच्छा बेटी, ये सारी माता की देन है। हाँ माँ, वा भी एक माँ है, उसने मेरी पुकार सुनी है। बेटी, मैं तो पागल हो गई थी, आंख्यां पट्टी बंध रही थी मेरे तो। अर प्रीति, बेटा, हमने माफ कर दे, म्हारे तै बहुत बड़ी गलती होगी। बाबू, मैं कौन हूँ माफ करण आली? माफ करण आली तो मेरी माँ है, अर उसतै माफी मांग ल्यो, अपणा आप माफ कर देगी। ठीक सै, ए मेरी माई राणी, माफ करिए हमने, अर तू भी माफ करिए बेटी। मैं तेरे तै बहुत घणे दुख दिए, मन्नै के बेरा के मेरी बंस बेल नै बढ़ाण आली तू है। ए मेरी माता राणी, माफ करिए मन्नै। एक काम और करांगे। कान पकड़ के माफ। आपकी माई राणी का जागरण करवावांगे। हाँ। हाँ बाबू, जिसी माता ने मेरी गोद भरी है ना, इसी वो सबका कष्ट हरेगी। राम राम जी सारयां नै। जय माता दी। जय माता दी। भाई, मैं आपका मनोरंजन खातर एक छोटी सी वीडियो बनाई है। और भाई, साथ में हमारे चैनल की ओपनिंग भी है, नाम बता दो। मेरा नाम सीनू है भाई जी। मैंने आज चैनल की ओपनिंग करी है, आपका सहयोग की मन्नै बहुत जरूरत है। चैनल का नाम बता दो। यूवी हरियाणवी। हाँ। सारे लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करियो भाई जी। और इस पर भाई बड़े बड़े कॉमेडी के नाटक भी आवेंगे, पारिवारिक भी आवेंगे, इमोशनल भी आवेंगे और भक्ति के भी भाई। लेकिन भाई, थारे सपोर्ट की बहुत ज्यादा जरूरत है। बस पहली वीडियो डाला है यार, इतना प्यार दियो इस वीडियो नै कि म्हारा दूसरी वीडियो बनाना जी भी करे। और एक बात और भाई, जो भी आपने वीडियो देखनी हो, वीडियो बता दियो, हम कोशिश करांगे अक वा वीडियो हम काढां। हाँ, कमेंट बॉक्स में तमे बता दियो, थारे आसपास में कोई घटना घटी हो भाई, इसके ऊपर एक वीडियो बना के तो बात है, पड़ोस में या घटना घटी, किसी सासू गेली, किसी बहू गेली, वा चीज हम न्यू के न्यू पर्दा के ऊपर दिखावांगे भाई साहब। इसी के साथ जय हरियाणा। जय हरियाणवी। जय माता।